हाँ। अस्सलाम वालेकुम प्यारा सिंध वासियों कीअं आहियो तबियत सही है और अल्लाह से सभिनी दोस्तनि खे ख़ुशि ऐं आबाद रखे। मां अॼु सिंध जी तमामु ख़ूबसूरत सिंध जी त न चवां इंटरनेशनल सिंगर आहे पूरे पाकिस्तान में दी सवेरालीअ जो तमामु वॾो नालो आहे ऐं तमामु ख़ूबसूरत सिंगर आहे। उनजो मिठड़ो आवाज़ु आहे ऐं इंशा अल्लाह ताला तव्हां आवाज़ु ॿुधंदव त तव्हांजी दिलि ख़ुशि थी वेंदी। तमामु घणे अरसे खां पोइ हीअ सवेरालीअ जो मुस्कान एंटरप्राइज़िस में हिकिड़ो ख़ूबसूरत एल्बम अची रहियो आहे जंहिंजी चीफ सिलेक्शन कई आहे सैद सागर शाह, ख़ादिम शाबराणी, लकी लियाकत बुरड़ो, अख़्तियार शाबराणी, एजाज़ सूमरो, मंज़ूर सूमरो, इरफान भुट्टो सऊदी अरब खां, इरशाद कलोड़ो, मज़हर तुनियूं साहब दुबई खां, फज़ल मोहम्मद मरी असांजो तमामु दोस्त आहे प्यारो, ऐं गफ़ूर बिरोई, फिदासिन जमाली, अलीजान सीरू, मोहब बुरड़ो, मुनीर बुरड़ो ऐं हाजी बशीर अहमद मंगसी साहिबु असांजो तमामु प्यारो दोस्त आहे, भाउ आहे, तमामु भलो शाइरु आहे। हीअ हिकिड़ी तमामु ख़ूबसूरत सिलेक्शन असांजी तयारु आहे। इनशा असांजी जेको आहे सो आचर जे ॾींहुं हिन जी ख़ूबसूरत एल्बम जी रिकॉर्डिंग आहे। सवेरा अली तव्हां सां पाण बि ॻाल्हाईंदी ऐं ख़ादिम शाबराणीअ जो हिकिड़ो ख़ूबसूरत लिखियलु सॉन्ग आहे पहिरियों तव्हांखे ॿुधाईंदी ऐं पोइ वरी सवेरा अली तव्हां सां इंट्रोडक्शन बि कंदी। अस्सलाम वालेकुम। काफ़ी अरसे के बाद ये मेरा एक न्यू एल्बम आ रहा है मुस्कान एंटरप्राइजिंग की तरफ से। तो जब भी हाकिम भाई के साथ काम करते हैं हमें बहुत अच्छा लगता है। हाकिम भाई हमारे बहुत अच्छे भाई हैं, तो इनके साथ जब भी काम करते हैं बहुत ही एक अच्छा काम होता है। तो अभी अभी एक हमने सॉन्ग याद किया है तो वो भी सुनाते हैं आपको। खादिम शबरानी का, अगर इसमें कोई मिस्टेक नहीं हो तो। हुई दिल सखियो थो वञे छमूल छॾियो थो वञे, हुई दिल सखियो थो वञे छमूल छॾियो थो वञे, पीरे पारत मुंहिंजी पीरे पारत मुंहिंजी तूं कंहिंखे कयो थो वञे, हुई दिल सखियो थो वञे छमूल छॾियो थो वञे, मां त लाइ छा सोचो ख़ादिम ओ शबराणी, मां त लाइ छा सोचो ख़ादिम ओ शबराणी, मुंहिंजा अरमान सभई मुंहिंजा अरमान सभई मिटिया में रुलियो थो वञे, हुई दिल सखियो थो वञे छमूल छॾियो थो वञे। ज़बरदस्त ज़बरदस्त माशाल्लाह, तमाम प्यारो सॉन्ग हुयो। और हम एक फरमाइश अदी को और भी करेंगे कि अपने पसंद पे कोई अच्छा सा में उर्दू सॉन्ग भी सुनाए थोड़ा, जो बाजी को भी अच्छा लगता हो। कौन सा सुनना चाहेंगे आप, इंडियन या? यही सुना दो, इसकी जो असल टून है। अच्छा। आफड़ मेरी बाँ ढोला मैं मिन्नता करां ढोला, आफड़ मेरी बाँ माया मैं मिन्नता करां माया, तू कसम चवा ढोला तू कसम चवा ढोला, मैं तेरे बस हाँ माया, आफड़ मेरी बाँ माया मैं मिन्नता करां माया। माशाल्लाह माशाल्लाह, ज़बरदस्त। असांजो सिलेक्शन शाइर आहे इरशाद कलोड़ो साहिबु, असांखे ॾिसी रहियो आहे। यासिर समूह साहिबु असांखे लाइक करे रहियो आहे, बहितरीनु, अलाह साईं हुनखे ख़ुशि करे। सिंगर आहे असांजो यासिर समूह, उहो बि असांखे ॾिसी रहियो आहे। नादिया चन्ना बि ॾिसी रही आहे असांखे।
ऐं तमामु ख़ूबसूरत सॉन्ग हुया जेके ख़ादिम शाबराणी साहिब जी तव्हांखे असां ॿुधायासीं। ऐं इनशा ताला असांजी आचार्य जी ॾींहुं रिकॉर्डिंग आहे सवेरालीअ जी हिन एल्बम जी। इनशा तव्हांखे तमामु घणो पसंदि ईंदी। वधीक वरी एल्बम के बारे में फिर से मैं आपको बताना चाहूँगी कि मुस्कान इंटरप्राइजिंग की तरफ से हमारा ये एक एल्बम आ रहा है और ये तकरीबन 2 साल हो गए इसके हाँ, बाद 2 साल। 2 साल के बाद फिर से आ रहा है। तो इंशाल्लाह ताला उम्मीद करती हूँ आपको बहुत पसंद आएगा। आपने जिस तरह पहले हमें पसंद किया इस तरह आप मोहब्बत हमें फिर से देंगे और इंशाल्लाह पसंद करेंगे आप, हमें उम्मीद है। थैंक यू। अल्लाह हाफिज़।